କଳି ଏ କଳି ଯୁଗଟା ହେଉଛି ମୋ ପାଇଁ ଗୋଟାଏ କାଚ ଘର କେବେ ଭାଙ୍ଗି ପାରେ ତ କେବେ ଚୋରି ଦେଇ ହସିଥାଏ ମନ ଖୋଲା ହସ ଓ ଦରକାର ପଡ଼ିଲେ ମୁହୂର୍ତ୍ତକ ନେଇଯାଏ ଫେନ୍ସର ନିକଟେ ମୋର ଆଦେଶ ମାନି ଚଳନ୍ତି ବିଶ୍ୱ ଚରାଚର ଆଉ ଯେ ଅମାନ୍ୟ ହୁଏ ମୁଁ ତାକୁ ଚାପିଥାଏ ତଳକୁ ତଳକୁ କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ଯୁଗପତି କଳି ওই যুগপতি বলি জানন্তি সংসার ওই যুগপতি বলি জানন্তি সংসার মোহর আদেশ মানে চলিথান্তি নর দিয়ে ন মানে মো কথা দিয়ে ন মানে মো কথা ভোগিথায় সিনা ভব ব্যথা সত্যত্র তয়া তপর পরে কলি যুগ সত্যত্র তয়া তপর পরে কলি যুগ সর্বপরে এ যুগরে রহিছি মুয়াগ সর্বে মোর কথা মান সর্বে মোর কথা মান মো পরা এ যুগর রাজন বড় খুট কপটি লম্পটি দেব গণ বড় খুট কপটি লম্পটি দেব গণ শিকলে ধরନ୍ତି সদা মোহরি চরণ তাঙ্কু নাহি মো ভরসা তাঙ্কু নাহি মো ভরসা সুমনে করুছি কিন্তু আশা কলি মাতা মনসা মোর প্রণাম গ্রহণ করন্তু মাতা আয়ুষ্মান লাভ পুত্র হাজার হাজার বর্ষ ধরি রহিতা অমর মাতা হঠাৎ এ অকিঞ্চনর নিকটে আসিবার উদ্দেশ্য মা পুত্র মাতা এক দুঃস্বপ্ন দেখি আসিছিলি তোহরি নিকটে মাতা ভাবিলি কালে তোতে পড়িছি বিপত্তি সেথিপাই ন আসি রহি পারিলি নাহি পুত্র মাতা মন মর হেলা বি চলিত ইলি তুমি ঠিক আছো তো তোমার অসুবিধা কিছু হই নাই তো মাতা মাতা যাহার নাগ মাতা যে এই কলি যুগর রাজা যুগপতি কলি তার পুনি বিপত্তি তেবে ঠিক আছে পুত্র কলি এবে নিশ্চিন্ତରେ ফেরিଯିବି ପୁଣି ମୋର ପାତାଳପୁରକୁ ତା ପୂର୍ବରୁ ତତେ ଗୋଟିଏ ଦାୟିତ୍ୱ ଦେବାକୁ ଚାହେଁ ପୁତ୍ର କିନ୍ତୁ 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 କଣ ମାତା ଆଦେଶ ତୁମର ମଥାର ଚନ୍ଦନ କରିବି କୁହନ୍ତୁ ମାତା ଏ କାର୍ଯ୍ୟ ଅଛି ଏ କଳିର ନିକୁଟି ନା ଯଦି ସତ୍ୟ କରିବୁ ତେବେ ଯାଇ ପ୍ରକାଶ କରିବି ଅଭିଳାଷ ମୋର କଣ କହିଲ ମାତା ଏ ପୁତ୍ର ପ୍ରତି ଏତେ ଅବିଶ୍ୱାସ ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ମାତା 10 ଦିଗ ଚାହିଁ ସତ୍ୟ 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 ତ୍ରୟବାର କରୁଛି ଶପଥ ଆପଣଙ୍କ ଆଦେଶକୁ ମୋ ଅକ୍ଷରେ ଅକ୍ଷରେ କରିବି ପାଳନ ତେବେ ଶୁଣ ପୁତ୍ର କଲି ଶୁଣ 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 ଯୁଗପତି ରେ ଅବନ୍ତୀ ନଗର ରାଜା
को अक्षर अक्षर करी पालन प्रतिज्ञा तुम निश्चय होइब साफल्य मा निश्चय होइब साफल्य जानी पुत्र जानी तुमे मोर आदेश को निश्चय करिब पालन मते आसुची पुत्र मते एथर विदाय दियो माता जीव पूर्वरु मोर प्रणाम ग्रहण करंतु माता चषस्वी भव पुत्र चषस्वी भव ए धरा मंडले मेथर आसुची पुत्र आसुची माता माता माटिरू दुब उत्पन्न हेला परी माता नाग मातांकर आउ एक भक्त होइछि उत्पन्न निश्चय राजा चंद्रधर को देवी मु सुरक्षा दान हले एक कपटी देवता माने भौकाई परंते कपट चक्र व्यूह मध्य कालो दंड कालो दंड एक कालो दंड जुगपति कलिकर जय हेउ कुहतु मणिमा कि आदेश अछि एई सेना दक्ष कालदंड निकटे सुनो सुनो सेना दक्ष कालदंड मणिमा एई अल्प समय पूर्वरु मोर इष्ट देवी मां मनुष्य आसीथिले मणिमा तांका कहिबा कथा अनुसार जाओ तुम्हें अवंती नगर मणिमा और सुरक्षा दियो राजा चंद्रधर को मणिमा सुनो सेना दक्ष काला दंड मणिमा जेपरी कौनसी देवता चक्रांत करी भांगी न पारंती मो माता नाग माता पूजा मणिमा चिंता मुक्त हुतु मणिमा देवतांकर कुट चक्रांत को धूलिसात करिवार सामर्थ्य एई सेना दक्ष कालदंडर यथेष्ट शक्ति अछि कालदंड मणिमा कालदंड चिंता न करो एबे जाऊछि अवंती नगर चिंता न करो शुणी देवता कथा चिड़िलाणी मोर कथा शुणी देवता कथा चिड़िलाणी मोर कथा रक्षा करी राजा चंद्रधर चिंता न करो मुही अटे कालदंड क्षणे के काटी मुंड मुही अटे कालदंड क्षणे के काटी मुंड मोर तेज देखी सुमन करो चिंता न करो मणिमा धन्य धन्य तुम्हें साहसी शक्तिमान सेना दक्ष काला दंड मणिमा तुम ऊपर मोर यथेष्ट भरोसा अछि मणिमा तुम्हें खाली सेतकी करी परिले ए मूर्ति चलिबो नाग पूजा जय माता नाग मातांकर जय जय माता नाग मातांकर जय जय माता नाग मातांकर जय मते थर विद्या दियंतु मणिमा कालो दंड
ପୂଜା ଆଉ ଯେ ମୋ ମାତାଙ୍କ ପୂଜାରେ ଘଟାଇବ ବିଘ୍ନ ମୁଁ ତାକୁ ଦେବି ଯନ୍ତ୍ରଣାରେ ଜାଳି ଦୟା ମାୟା ଧର୍ମ ମମତାକୁ ମୁଁ ନଦୀ ଆଶ୍ରୟ କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ଯୁଗପତି